माँ, पापा, कड़े चले गए मन्ने छोड़ के? के बात है? दुनिया के माँ बाप मर रहे सैं, तेरे माँ बाप कोई अनोखे ना गए। भाग रही सै माँ बाप, ये फोन न छाती के लगाए। तो माँ, माँ बाप का दुख तो होवे है ना, मेरे धोरै था ए के, एक दो ये रिश्ते थे, माँ अर बाप, वे भी चले गए मन्ने छोड़ के ना। इसे इसे चले जा सैं, इतना प्यारा ते प्यारा मर जा सै, अर उन्हें बिना भगवान सार दे सै। ये तो आज नहीं तो दो दिन पीछे जाणा था। अमर किसे के रहे सैं? तो माँ, तन्ने इसे बोल नहीं बोलने चाहिए, मैं छाती के लाणी चाहिए तन्ने, मेरे ती न्यू सांत्वना देणी चाहिए, बेटी मैं रही तेरी माँ। किस किस ने लगाऊं छाती के मैं? मेरी इतनी चौड़ी छाती ना सै। अर तेरा के मर गया? मर तो म्हारे गए। तड़कै बाळक होगा, कौण तो पीलिया दे के जागा, कौण भात, कौण करेगा भाई उनका? अरे माँ, तेरै अपणी अगत की लागी, न्यू ना देख्या तन्ने। एक छोरी धोरै तो उसके माँ बाप इस दुनिया में तै चले गए, के बीत रही होगी उसके ऊपर, मन्ने ही सुणान लागी तू। तै सुणाण के काम कर रही सै। अर के सुणाण ने बड़ी, ओड़ै तीन मंजिल कोठी गाड़ राखी थी, वो पिल्ले खोरड़े थे। म्हारा नू पाट गया, नू जळ गया, के जळ गया, किमे होंदा तो जळे रे। खड़ी होके ना काम कर ले, ये टपक टपक आंसू मत दिखावै मन्ने, ठीक सै? माँ, मेरा कति शरीर का जी लिकड़ रहा है, मेरे तै काम कोनी होवे। रेखा ने कह दे ना, वा कर लेगी काम। हाँ, रेखा ने कह दूँ काम की, रेखा घणा खा तेरे तै। रेखा पे जितना बणेगा ना उतना करेगी, और तेरा मतलब का काम तन्ने करणा होगा। खड़ी हो ले और काम का लाग जा। और ये सोण का सोण ना करे, समझ गई? ठीक है माँ, आऊँ। आऊँ कोनी, गेल गेल हो ले। कर दूंगी सारा काम। अरे वो आवे कोनी ऊपर तै उतर के ना। ठीक सै, और किसे के जा रहे हैं ना, वहाँ आए हो तो तेरे आवे। मन्ने बेरा इस बात का कोनी। बेरा अंत ने, तो फिर क्यों लाग रही डोंडरे करण देंगे? हैं? तो माँ याद तो आवेगी ना। ना, मेरी माँ जा रही, म्हारे तो कोई याद ना, मैं तो फिर कट्टर सूं तो है। न्यू कोनी कहती। दो दो आंगल क्यां छोड़ के मरे सैं, वे भी तो पळे सैं। आ गई ठेसू ठेसू भागना है। अनाथ होगी मैं, अनाथ होगी मैं। ना इसका जेवड़ा घालण की सोचे ने। तातण तोड़ू हूँ। वो घर का धंधा तो फूकणा पड़ेगा। घेर में तो काम कोन चाले। पतली है ढंग की, दातण तोड़। अरे मैं क्या कह रहा हूँ, कोन सुणती ने दातण। के सै? कोलगेट कर लिए। नीम की ठीक रहा करे। हाँ, नीम की ठीक रहा करे, तो ल्या के गोब खा ले इसकी। यहाँ तेरा दिमाग सेंटर में आ जाए किसी ढाल। घणी फालतू बकवास करने की जरूरत ना, मेरा पहला दिमाग सटक्या रहा है। हाँ भागवान, वाए बात करण लाग रहा हूँ मैं। तन्ने बेरा है ना, ये भाभी की गुजर रही है। अरे तन्ने सहारा बनना चाहिए उसका। अरे तू आड़ै आके खड़ी होगी। तन्ने न्यू बेरा सै, तेरी लुगाई के ऊपर के गुजरण लाग रही सै। तन्ने अपनी भाभी का दुख तो दिख गया, लुगाई का दुख देख्या कदे? अरे दुख ने तेरे पे कौन सी रेल टप गई? तू तो इसी बात करण लाग रही है, अक तेरा जमाई जी कह मारया हुआ है। आ रहा है मेरा तो, तन्ने न्यू बेरा है, उसने तो बहाना मिल गया खाट में पड़न का, अक मेरे माँ बाबू मर गए। दुनिया के मरे हैं, उसके न्यारे मर गए, और टेम तो सबका आवे सै, पर इसका मतलब न्यू थोड़ी है खाट में तै उठे ना। या तो बात सै, अक टेम पे आई ना मरे, उस माणस का दुख नहीं होया करे है, जो बेटेम मरे। अरे तन्ने न्यू बेरा क्यां तै, ब्याह दी थ्या दी, बता और क्या होया करे? अरे या तो ब्याह थ्या दी, अक उनकी मौत नहीं लिखी थी, अक सिलेंडर पाटण पे मरे। देखे, उसकी मेर लेण की इतनी जरूरत ना सै, ठीक सै? मैं हूँ, मेरी मेर लिया कर तू। तू मन्ने न्यू बता दे, तेरी मेर कोड बर कोन ली, और जायज बात हो ना, उसे की मेर ली जाया करे है। तेरा कहण का मतलब यो है, मैं कुछ भी बात कहूँ, ये नाजायज होवे है, उन बातां का कोई तुक ए कोनी होंदा। रेखा, तू गलत समझ रही है। मैं तो गलत समझती लागूंगी तन्ने, तन्ने वा तो जो अच्छी लागण लागी। अच्छी की बात कोनी, जिब तू इस घर में नहीं आई थी ना, ये सारे काम मैं न्यू भाभी ताई न्यू कह्या करता, "भाभी मेरे कपड़े धो दे।" तो फिर के एहसान करे है, घर की बहू है, काम तो करेगी। तो फिर तू के घर की बुआ है? तू हाँ, तो फिर करण लाग रही है जितना मेरा बस का है। जितना बस का कोनी, देख काम तो सारा करना है। हाँ, मन्ने कह दे, तेरे गेल लाग के करवाऊंगा। तो कर ले तो काम, ठीक सै, मैं तो हार रही हूँ। न्यू कर, भरोटा ल्या के छानी काढ दे, डंगरां आगै नी रहा, और उड़ै का बुहारी काढ दिए, गोबर घाल दिए, और फिर उसने बग्गी में घाल दिए। बुहारी और गोबर करेगी तू? मैं तो कोन करूँ। मैं जवार भी काट ल्यूंगा और छानी भी काट दूंगा। कहण लाग रहा तू, मैं भाभी के हिस्से का कर दूंगा। हाँ तो कर दूंगा फिर। हाँ तो कर ले तो, मेरे गेला फालतू बकवास मत ना करे। एक बात है भाई, तेरा तो कसूता बेघन हो रहा है, लुगाई सुणे के भाई। घर में यो 24 घंटे कलेश अच्छा कोनी हो। किसा कलेश है? और मन्ने के कर दिया? अरे बैठक में जरूर बैठ्या सूं, सारी सुणे सै मन्नै उरे ताईं। तो तन्नै फिर नू भी सुणदी होगी। अब तड़के पहली बार बैठ जा पराथा मार के न रोण नै, क्यों आड़ै कोई मर रहा सै बे? अरे मर तो कोई कोन रहा, मन्नै वा भी सुणे सै तो वा भी सुणे सै, तू के बोले सै अर वा के बोले सै अर वा के बोले सै, सारियां की बोल उरे ताईं आवै सै। बताऊं, इतनी कुंडली बनाण की तो कर दे टाला, काम की तो कही ए जागी। ठीक सै, हो लिए रोणे धोणे, दिन हो लिए, बाड़ी हो लिए, बता इब के रह गया उड़ै? नहीं, दूसरी का के हो रहा फिर, वा कोन कर सकदी? क्यों, उसका बेटा करण लाग रही है ना वा काम में, कोई नौकरानी आ रही है वा? जब आदमी सीर में हो ना, तो बाटा कोनी होया करे सै, कोई कम कर ले, कोई ज्यादा कर ले। वा तो न्यून तो न्यून ठा के गिलास कोन टेकै, अर वा सारा दिन पीड़ी जा काम में, के बात है? उसका बाप नै कई नौकर भेज रखे उसके गेला है। तन्नै उस आली पिड़दी दिखे सै, अर उस आला काम दिखे ही कोनी। मैं न्यू कहूँ सूं, धीरज धर ले, ठीक सै, किमे ना सै इन बातां में, लुगाइयां बीच में आदमियां का कोई काम ना, मन्नै मेरा हिसाब तै चालण दे। या ए बात तो मैं तन्नै समझाणा चाहूँ सूं, धीरज धर ले, मैं लुगाइयां बीच में बोलणा भी कोन चाहूँ था। फिर तम ये आज तो बैठक ताईं सुणो हो, तड़कै गाल में बोलदी सुणोगी, यो जुलूस लिकड़ेगा ना घर का, जिद या बात माणसां में आओगी। माणसां ताईं बात कोनी आण द्यूं मैं। आज ताईं तू मन्नै देखे कोनी पाया के या किसी लुगाई सै? ना, मन्नै के बेरा सै तू किसी लुगाई सै। अरे सारी उम्र होगी मन्नै तेरे गेली। अर माणसां ज्यूं समझाऊं सूं, इस बड्डणी बहू पै है ना, पहली दुखां पहाड़ टूट रह्या सै, अर फेर तेरी ये कचोद। तो इसका मतलब मैं बोलूँ ही ना, हैं? उसनै बिठा के ना अंडा की तरियां से द्यूं, हैं? बहू सै इस घर की, अर काम तो करने पड़ेंगे। बोलण का कोई हिसाब हो सै। के बोलूं? मेरे तै बत्ती तो कोई बोलदा भी कोनी होगा। बेटी बेटी करदी का मुंह कोनी सूखै सारा दिन, अर फेर भी बोल्या मैं न्यू बोलूं सूं। मन्नै जिसी बेटी कह है ना, वा सुणे सै। अर के बात होगी, वा गरीब सै तो, वा अमीर होवै नै, तू सांस भी कोन पाड़ै, अर वा तन्नै दिखावै अर आपका मायका की धौंस, तू चौड़े पां कर दे रे। अच्छा, फिर? तू छोटनी कोन से दे फिर? वा ए फिर बात, छोटनी इतना मौका ही ना देती, आगा आगा काम करे सै वा। ना, बात काम की कोनी, बात सै पीसे की। उसके गेल नै दाब सै अर पीसा सै, तू डरे सै उन तै, अर जिद उस बहू तै डरे सै छोटनी मैं किसे तै ना डरती, ठीक सै, मैं अपणे टेम तै डरूं सूं। तू? हाँ। टेम तै कोन डरे, टेम आओगा ना, जिद चौड़े पां कर देगी। स्याणा, मन्नै के बेरा था यो दिन आओगा, पाछै वा बात हमनै सुलटणी पड़ेगी, तू तो मुंह ढक के लिकड़ जाएगी। इब तेरा मतलब के है कि मैं नहीं कहूँ उसनै काम की, चाहे वा करो चाहे ना करो, बात या होगी। देख, मैं तो काम मन्नै बरोबर का चाहिए। थोड़ी कहूँ, घणी समझ ले। समझ गई बस मैं, ठीक। इस घर नै उजाड़े ना देखे, बंधी बुहारी अच्छी हो सै, दोनों बहुआं नै प्रेम तै बोल की, कोई कुण सी नै दाऊं समझा, कोई कुण सी नै दाऊं समझा, इस घर नै टिकाई तै राख ले। बीपी करण की जरूरत कोनी, मेरा काम मेरे हिसाब तै चालेगा। ठीक सै, तेरा काम है, तेरा काम है बैठक में बैठण का, आराम तै बैठ, होक्का पाणी पी। रात तू स्कीम बणाई जागी बैठी, तड़कै नै के कहणा सै, इब मारै बासी आम रांड नै नींद सो कोनी चिंता में, इसका बीपी बधै सै, बीपी बधै तो कोन गा तेरा, कोई न कोई जूता तळै आओगी जिद। यही मांगते होंगे। सुणो के? लो बुशर्ट। इसका क्या करूँगा? आप पे तो कहो थे अलमारी में तै बुशर्ट काढ के ल्या के दे दे। अरे तेरी बुद्धि भ्रष्ट हो रही के? अगर जो किमे कहूँ मैं तन्नै सुणता कोन्या। मन्नै काली मांगी थी, तू या के ठा री है? अच्छा, वा काली के, वा तो धोणी याद कोनी रही। आज धो दूंगी, काल पहर लियो, आज या पहर लो। तेरा याद के रह, मन्नै न्यू बता दे ना। कोई भी काम बता दो तेरे ती, वो टाइम पर तो होणा है कोनी साला का। ना जी, इसी कोई बात कोनी, बस भूल पड़ गई, दिमाग में तै लिकड़ गई। माँ बाबू वाली चाल ले जाना सारी हाण दिमाग में, जे म्हारे ध्यान कोनी रहा होगा। चल, तै काम कर लिया तो गाम में गुहार मरवा दूँ हूँ। अगर मेरी घरआली के माँ बाबू मर गए, साबत गाम रोण लग जाओ, ठीक सै? भूखे प्यासे राखां साबत गाम नै, अर तेरे माँ बाप उल्टे आ जा तो। तो साबत गाम क्यों रोगा जी? उनके थोड़ी माँ बाबू थे, माँ बाबू तो मेरे थे। अडे अडे बालकां नै छोड़ के मर जाए, ठीक सै, हूँ भी पड़ा है, हैं? काट बीड़ी तो कटड़ी हो रही तू, और बूढ़ी हो रही तेरे माँ बाप है। तो कम तै कम आपने तो समझना चाहिए। के समझूं? और तो सारे जने मेरे तै न्यू बात कर रहे हैं, आप भी न्यू ही बोलण लाग रहे हो। अरे यार, हक की बात सै यार। न्यू तो मेरी दादी के गेल मेरे बहुत लाड थे। मेरा दादा मन्नै दुकान में चीज दुआ के ल्याया करता, दोनों जा लिए बता। इब मैं बैठ के रोण लाग जाऊं। आप समझ ना सकते यो दुख। हाँ, मैं क्यां नै समझ सकूं भाई, माँ बाप तो तेरे होए हैं, हम तो ऊपर तै बगाए हैं हेलीकॉप्टर में तै, अर ना ठा लिए, अपना टिकड़े खुआ दिए। जिसकी गेल्या बीते है ना, जिसकी गेल्या बणे है, वो ही समझ सके इन हालातां नै। गहरा दुख सै भाई, बहुत। मजाक ना उड़ाओ मेरी इन हालातां की, मैं न्यू कहूँ। तेरा इसे मारूंगा मैं गेर के बांगड़ चोटी में को। हाँ, सारे दुख लिकड़ जांगे ये। ठीक सै, काम नै काम समझ ले, टाइम नै टाइम समझ ले। जिदे यो घर आगे चालेगा। करण तो लाग रही काम, काम। के करे भाई, के करे है? हैं? काली बुशर्ट पहर के जाणी थी मन्नै तो बाहर कमीणे। ते तो जिद आली बात होगी ना, जब मैं कहण लाग रही, भूल चूक भी लाग जाए अगर इंसान कै, या पहर जाओ या के नाटै गाम का। आग लगाणी मन्नै। ले रही आपका घर तै 200 रुपया परोला। इतनी पहर जाऊं मैं। तो अलमारी में और भी धरी है और कोई। तो बंद कर दे अलमारी नै। अलमारी में धरी है और न्यू तो बेरा ना के पड़े अलमारी में। मेरी आली है, हड़ै बताई दी मन्नै तेरे ती, जो बात कही जा ना, जिस काम खातर कहा जा कि शाम नै तैयार होणा चाहिए, शाम नै तैयार होणा चाहिए। हाँ, माँ बाबू। कर लूंगी जी। ये पुंजड़ में। ध्यान रखो। ठीक हो गया, मर के कटकी रहने दे। माँ बाबू के दुनिया में तै गए, मेरे खातर तो इन घरक्यां का ही बर्ताव बदल गया। हे भगवान, मन्नै भी ठा ले, मन्नै भी ना रहणा इस दुनिया में। जड़ै मेरे माँ बाबू गए ना, उड़ै जाणा मन्नै भी। लखण ही कोनी सै माँ, बेरा नी के हो रहा जी। माँ, के करण लाग रही है? मैं कर दूंगी इन्नै तो। के करते बेटा? ले, मेरे तो चार पांच जोड़ी पायल हैं। अर तेरे सूने पां, तू पहर ले इन्नै। हाय बेटी, ये तो तेरे सुथरी लागै सै। क्यों, मेरे क्यों लागेंगी माँ? ये कई दिन हो गए मन्नै छोड़ राखी सै पहरणी। कोई बात कोनी, छोड़ राखी है तै। इब तेरी बहू पहराण लाग रही, पहर तू। बता तू क्यां नै खाई? ना खाई, ना तो कम खाई। गर्मी का मौसम है, सूझ कोनी आती मेरा। ये देख, आवां भी कोनी, छोटी सही है। छोटी है, कोई बात कोनी, मेरे तो और भी है माँ, उनमें तै देख लिए तू। अर वे पहर लिए, मैं ज्यां तै काढ़ के लाई थी, घणी सिंपल सी थी, मैं कहा तन्नै अच्छी लागेंगी। कोई ना, फेर न्यू तो सुथरा डिजाइन सै। हाँ। रहे छोटी गई है तो। छोटी रहेगी? हाँ। चल कोई बात कोनी, मैं और दिखाऊंगी, उनमें तै देख लिए, पर पहर लिया कर, सूने पैरां मत ना हांड्या कर। पहर लूंगी, इसी कौन वाली बात सै, बहू देवर मैं नहीं पहरूंगी, या क्या हो सकै सै? हाँ, और ये लत्ते लाते तो वा भी बैठ के कर सकै है, तू इनकै लाग रही। कोन्या करे। क्यां तै कोनी करे बरी माँ? 24 घंटे मन्नै कसो नाक तळै जोड़ी भरी रह सै। डब, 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 डब जिद्दे भरते सै। फिर क्यों कसोण करै बरी माँ घर में? या तो गलत ए बात सै, इब मैं सारा घेर कै संगवा आई, हैं? ये रोण रोण तै के गुजारा हो जाएगा? इसका तो हो रहा सै, बस माँ बाबू, माँ बाबू, किसे के माँ बाबू बता के आड़ै पीढ़ा घाल के बैठे सै। अर फिर माँ न्यारे सै, अर भाई अमर घुट्टी पी के आ रहे हैं वे। तो मानना तो थम भी तो माँ बाबू सो। ना, ना, मैं तो कुछ भी ना मान रही। तो फिर शर्म नाम की चीज ए कोनी रह रही। सुणा दे माँ छी आच्छी, के बता। नकटी सै, बेबुद्धि की, मोटे अकल, दब रही है अकल तो। वो तो सही ए कह है, जितनी मोटी उतना ही मोटा दिमाग। हाँ, मोटा दिमाग भी चाल जाया करे, फिर इसका तो जमा ए हद तै बाहर हो रहा सै। फिर माँ, न्यू के गुजारा हो जागा? अर असल बात तो या सै, काम करणा ए कोनी चाहंदी, बहाना पा रहा अगली नै, किमे कहो ए ना, बेड पे बैठी बैठी नै चाय कॉफी दो इसनै। बेबे, म्हारे पे तो को चा कॉफी देई जा नै। अर असल बात तो या सै, जिस दिन तै इस घर में बड़ी सै ना, उस दिन की है ना, मैं न्यू कहूँ सूं, माथा तै ओड़ै हटदी ए कोनी। माँ, इन्हें न्यू सोचनी चाहिए, मैं तो इसतै कितनी छोटी हूँ, इसकी तो छोटी बेबे जिसी हूँ। हाँ? हैं? समझै जा छोटी बेबे, या ना जाणै कुछ। ठीक है। कोई बात कोनी, रहण दे, इन्नै मैं कर दूंगी। और के सै, उधर दिए ही और उल्टे ले जी सुनार का, थोड़ी तोकड़ी फालतू घलवा ली इसमें। इसे में घलवा ल्याऊं? और चल। डिजाइन बढ़िया सै। ठीक। बढ़िया रे, ये तो ना, उम्र के हिसाब से। ए राम रे। सलक सलक लाग री, कितने दिन चालेंगी तेरी एक्टिंग बाजी बेबे? क्यां की एक्टिंग बाजी? और तू किमे काम धंधा कै हाथ लगाती नी, जो किमे काम दे दे उस काम पर तो तू हटती कोन्या, हैं? एक हिसाब होया करे काम करण का माणस का, न्यू कोनी होंदा। सारा कुणबा ना न्यू हाथ धो कै मेरी गैल ना पड़ो। तू भी इस घर की बहू है, मन्नै इतनी रोटी कोनी खा ली है, हैं? देखिए, रोटी पोई है, कढ़ी बणाई है सारा खातर, तू खाए पाछै अड़ै आके बोल मारण लाग री, गेला लाग के काम क्यों ना करवाओ मेरे? अच्छा, तन्नै ये दो काम कर दिए तो तन्नै न्यू दिख गया तू ये काम करे सै, म्हारै तो किसे नै ना दिखता। दो काम का होया तो इन्नै, तड़के 5 बजे उठ के नै लागी थी मैं, अर जिसी बहू मैं हूँ ना इस घर की, इसी ए तू है, बराबर लाग के काम करवाया कर, ऊंची आवाज में बात ना करया कर मेरे तै रेखा। अच्छा, इब मेरे स्यामी बोलेगी तू? कै महीने हो गए तन्नै खाट में पड़ी, मेरे माँ बाबू मर गए, मेरे माँ बाबू मर गए, जब काम किसने करया था? जब भी मन्ने करया था, ठीक सै, तन्ने कोनी करया। देख ले माँ। रुपया का घमंड ना मन्ने ना दिखावे। ना तो। माँ बाबू ने दाब सकै तू रुपया के इन चक्करां में, मन्ने नहीं, मरती के कर दिया, रो रही है तू न्यारा ए। ना, कोसी माँ बाबू कोसे दाब दिए, नू बता दे ना मन्ने एक बार। तो के कहण लाग रही है? या देखिए, मेरे तै क्यूकर ऊंची आवाज में बात कर रही है, जेठानी तो मैं हूँ ना इसकी। तो सही कहण लाग रही है, तू सही इसे काम की के कहे, मन्ने रोटी बना दी, देखिए, क्या हाल कर रखा है रसोई का। तो माई रेखा चकाचक रखा करते रसोई ने, ठीक सै। तो ये किसने पकड़ लिया इसके हाथ? ये भी कर लेगी चकाचक, मन्ने क्या रोक दी? सारा मैं कर लूं, तू क्या करेगी? सतीर में चढ़वावां तने। 5 बजे उठ के नै धार डोकी का, झाड़ू पोछा, कपड़े लत्ते सब किमे मैं करूं। किसे कपड़े लत्ते धोवे सै, बना के चूरमा गिट के नै जिब चाल्या करे तै। और फिर उस काम ने नू पूछेगी, मैं करूं कि नहीं करूं? कौन सा चूरमा खा लिया है माँ? किसे किसे आरोप लगाण लाग रही है मेरे ऊपर। आरोप ना लगाती, भूखे नांगे घरां की सै, पाछे ने तो किमे देख के कोनी रख्या, हैं? और आड़े ढूसण ने ले म्हारा मिल गया। क्या तन्ने देख रखा? के देख लिया? इसे मेरे माँ बाप के जमाए धरती में नाटे करे थे। ये जमाए धरती में सोया करते। बहुत लाड प्यार तै पाल पोस के और जोड़ करी हूँ मैं भी। हाँ, वो तो दिखा है बेबे तेरा लाड प्यार तै तो घणी पाल राखी सै तू। जमा न्यू बना रखी है, लाड प्यार तै तो कम नहीं, लोटा बना के मारे माथा मार तू। तू बात क्यों करे है फिर बहुआ में, हैं? तू बात ना करती, इसने भी संद का संद की दिखा है, तेरा में के खूबी सै अर के कमी सै। समझ में आ गई? कमी तो मेरे में या है, मेरे माँ बाप ना रहे इस दुनिया में, या ही सारे में बड्डी कमी होगी। अच्छा, माँ बाप तो सदा किसे के जिए सै, तेरा में या कमी क्यों है? तेरा में कमी इतनी है, गिणती गिणती नहीं चकूं मैं। इन्हें कह दे माँ, देख तेरी लाख बार ओटूंगी, इसकी क्यों ओटूं मैं? दाऊ ओटेगी, जे इस घर में रहना है तो, और ना तो यो राह पड़या, बेशक लिकड़ जा। मैं लिकड़ जाऊं माँ इस घर तै? मैं के गलत कहण लाग रही हूँ? जो गलत कहवै है, उसने तो कुछ कहती भी कोन्या। जब मैं गलत कहूँ है ना, तो मन्ने कहूँ है लिकड़न की, संद का संद की बेरा है, कितनी गरी ओड़ी और घटिया लुगाई सै तू। मैं किसे ने कुछ ना कहती, मैं कर लिया करूंगी काम। करण की या बात सै, रास्ता ने पड़ जा। कोने काम देवा तू आड़े, तेरे रोणे धोणे तो हम जमा छिक लिए। मैं न्यू कहूँ, इसे उल्टे उल्टे जवाब देण लाग रही सै, समझ में कोनी आंदी। मैं काम में के लाग रही थी माँ, या आई थी मेरे तो रह, तन्ने किमे चाहिए था के? किमे ना चाहिए था, काम देखूं तेरा करण का तरीका किस ढाल का सै। तो मैं और तरीके सर कर लूंगी। बैग धरया है और ठा ले, और थारा घर की राही हो ले। मेरी बात सुन। कौन सा घर? इतनी बेइज्जती जे कोई कर दे ना माणस, का तो फांसी का लटक के मर जा और का रोड पर कट के मर जा। समझ में आगी? किस माटी की बन रही है तू, लिकड़ क्यों ना जाती आड़े तै? चली तो जाती रेखा, पर मेरे माँ बाप के दिए होए संस्कार है मेरे में। उनने मेरे तै या बात कही थी माँ, अक मायके तै छोरी की डोली उठा करे और सासरे तै उसकी अर्थी। इस घर में ब्याही आ रही हूँ मैं, न्यू क्यूकर चली जाऊँ यो घर छोड़ के? कोई ना, फिर जहर जुर खा के मर जा, अर्थी उठ जाएगी। सही कहण लाग रही है, एक नंबर की बात है। जतरे ते जम पड़ती हो तो, अक ना पड़ती पथवारी तो। बस, जिद टर टर करण लाग गया सै। मैं तो किसी का बुरा भी ना सोचती, ना किमे बुरा भला कहती, फिर भी सारे जने मेरे पाछे हाथ धो के क्यों पड़ रहे हैं? किन्ने चले बाबू? पड़े रहने दे इसी तो। बाहर का नहीं जाता के था? नहीं हुआ, मन्ने एक बात करनी है। बोले। उन्हें प्रदीप ने मेरी माँ ने समझा ले, मेरी भाभी का गेल लागे रहे हैं, हैं? भाई, मैं तो समझा समझा छिक लिया, तू कह ले। उसने के कह लूं? अरुण ने देखम देख तो फिर वा रेखा भी उसके गेल लाग रही है, वा भी सुनावा है, फिर मैं उसका दूंगा धरे बाबू, फिर वा भी आड़े तै जांदी दिखेगी। मन्ने तो लागत हम ही सारे एक से हो गए। अरे थारे में इतनी अक्कल कोनी के, लुगाई कै मार दी, कांध कै मार दी, मारा पीटी नहीं करी करें, समझाए करें सै। मैं वाए बात करण ला रहा बाबू, पहले उन्हें बरलिया ने समझा, हैं, वो धींग हो रहा, उसका न्यू समझ में कोनी आंदी ने। भाई, वो तो मन्ने मिल्या कोनी सै। और तेरी माँ ने तो एक जोटा समझाई थी आज बैठक में बिठा के, फिर मानण की वा भी कोनी। वा तन्ने बेरा के कह सै, लुगाइयां ही बातां माणसां के काम। मखा या लुगाइयां ही बात माणसां मानदी आनी बाहर को लगेगी। किसी दिन सिर फुड़वा लेंगे ना, जिद आप समझ में आ जाएगी। ठीक है, थोड़ी देर पहले भी देख ले, जलसा काढ रखा था। बताओ, उन्हें कसूर के कर रखा बेचारी ने? हैं, धंधा वा फूकण लाग रही, रोटी टुका वा करण लाग रही, और फिर भी उसके न्यू गेल लाग रहे हैं, घर तै काढण की सोच रहे हैं जमा। अरे, तमी दो भाई सो, थारे तै ढंग तै टिकी को राज आ। अरे, म्हारे कान देखे ना, हम ही चार थे, और कदे भी जब कुणसी का आपसरी में जूत बाज्या हो, तेरी दादी ने किमे कहनी पड़ी हो, कि म्हारा भाइयां ही बिगड़ी हो, कोई जिक्र ही कोनी, बेरा है कोनी किसा जमाना आ गया, सुधर जाओ। तो सीधी बात बाबू या है, प्रदीप ने कह दे और मेरी माँ ने कह दे जाके, बस मैं तो इतनी जानू कि घर में बखेड़ा नहीं होना कह दूंगा मैं, ठीक सै। हाँ। उस बहू कानी हाथ ठाण की जरूरत कोनी सै, कदे तू भी उरे रोला मचाई खड़्या हो ज्या। ताता बळता पाणी आ जमा ए। अरे, के है रे? सब क्यां नै मुंह में घाल लगी है? मन्ने के कर दिया इब? म्हारी किमे इज्जत कोन्या, सब किमे काबू में कर लिया रांड तन्ने तो। मन्ने कौन काबू में कर लिया? मेरी बात सुन ले, रात के अंधेरे में जादूगर धोरै जा करके जादू जूदू सीखण लागी के? हैं? मन्ने तो कोई जादू कोन सीख्या। क्या तो कोन सीख रखा? परिवार काबू में कर लिया तन्ने? मन्ने किसती के कही है? कौन सा काबू में कर लिया? कोई भी राजी कोनी बोलता मेरे ते। राजी कोन्या बोलता? तेरे तो इसे माती हो रहे हैं, मरण मारण ने तैयार फिरे हैं। क्यां की माती हो रही? तो माँ न्यू कह थी घर छोड़ के चली जा, ठा ले अपना बैग। ठीक कह थी वा। ना तो रेखा है, वा सारे नै उल्टी बोले जाओ ना। रोवै ना, तेरे कह दूंगा मैं पासू को मुक्के। मेरी बात सुन ले, माँ ठीक कहण रही है, अपना बोरिया बिस्तरा बांध के लिकड़ जा। मैं कित जाऊंगी, नू बता ना। मन्ने के मतलब सै, तो कुआं में पड़ जा, अरे म्हारा गाम तै लिकड़ दी, नहर चाला डूंगी सर जमा मर जी तो मैं कूद जे। मैं नू, किसी की आत्मा इतनी नहीं दुखानी चाहिए, थारे भीतरले में के लिकड़ जाएगा सारा सौदा। वो ऊपरला देखे है, उसकी लाठी में आवाज कोनी होंदी। मेरी बात सुन ले, ऊपरला की लाठी कद चलेगी, कद नहीं चलेगी, वो तो समय बताओगा। अरे तू तो इब लठ मरवाणा नै हो रही है, वो मेरा बाप मेरे गल में घल रहा है, बता। मन्ने बाबू तै बात भी कोनी करी। तन्ने क्यां नै बात करी है? वो काला चाम आला तेरा गुलाम है। उसने, वो तेरे आंसू नहीं देख सकता, उसने बड़ा तरस आ है। हाँ, तो राजर की जो बात कह दे तो वो अशोक नै दिखता कोनी के? के है? उरे रोण की जरूरत कोन, चल। मैं तो, मैं को बिगड़ तो बददुआ मत ना लो, बददुआ बहुत माड़ी हो इंसान के। मेरे भीतर में दुख होवे ना, वो किते ना किते तरह मैं के लिकड़ेगा। बड़ी बात कली आ रही, गोबर खाणी रांड मेरे पल्ले पड़ी रहे, के नाश होया जिंदगी का रे। अब भगवान देख ले रे। अरे आगे आगे काम करण लाग रही सबके, प्यार तै बोलण लाग रही, और के मेरा जी लोगे तम? के काम करे तू? सारा घर का काम करण लाग रही एकली मैं। जितना तू सारा दिन में करे नी, इतना 1 घंटा में कर दूं मैं। सारा दिन रोए जा करमां नै अपण्या नै। अरे कभी तो इस घर की बहू होगी, मेरे पे नू हुक्म चलाया जाएगी, जिन्नू मैं नौकरानी हूँ इस घर की। उस बहू के गुण अर तेरे एक सै हैं, हैं? सारा परिवार नै खाए बैठी तू। बड्डे छोटा तै बोलण का कोनी बेरा उसने, उसके गुण अच्छे लगे तमने। तन्ने पहले बेरा होगा, हैं? यो ज्ञान है ना तेरा, और किसे के लेके बैठ जी घर में, जा। चल। मैं कौन? तेरा टाइम लिया। मैं के जाऊंगी, मैं के जाऊंगी, मेरे घर तै मत काढ, मैं पायां पड़ के रह लूं। हो जा, ऐसा काम मत करे मेरे साथ तो। और दोबारा ना म्हारी देहली पे ना चढ़ दिए। कित चले गए मुझे छोड़ के तुम? क्यूकर दर बदर की ठोकर खाणी पड़ रही है थारी छोरी नै? किसका पल्ला पकड़ के मैं इस घर में, इस गाम में आई थी? वो ए मेरा कोनी, और किसे तै तो के उम्मीद रखूंगी मैं? क्यूकर हाथ पकड़ के घर तै काढ दी, नू बेरा होंदे सुहांदे भी या कित जाओगी? माँ बाप मेरे राम नै प्यारे होगे, मैं कित जाऊं, मैं कित जाऊं? के हो गया इबे? के हो गया? वा गोली सी देई सै, पसीने ना रुक रहे उस तै जमा। अच्छा। तो एकदम आराम हो जा गोली देण दी, न्यू थोड़ी सै कोई तेरा एकदम बस झटके ठीक है। चाल्या भी कोन जा, पैर सै ये टूटैं सैं। इब्बे पहले टूटण लागे? इब्बे पहले टूटण लागे मेरे तो पैर। ये आडे करोड़े है ना, सारा गाँव के। आडे मन्ने इसा के कर दिया? हक की बात तो कही ए जाओगी, या कोई बात थोड़ी ए है। आडा टेढ़ा बोली जा सारे ने। बहू की आत्मा बहुत रोई है। अरे इब्बे तो किमे कोनी आ सै, देख तू आगा आगा खाट में पड़ी रहेंगी। कोई ना, जो मैं करूंगी मेरे आगे आओगे, अगल्यां नै कर राखे वो अगल्यां के आगे आओगे। मन्ने आगे तो तेरे के मेरे आओगे, खाट में पड़ी मारे ही रुके, वा बहू दूसरी देख लिए, जब तेरा लोह लाग जा तो मैं न्यू हाथ पकड़ पकड़ के लैटरिन आगे पेशाब करा के मैं न्यू कहूँ, रहण दे, मरती भर या न्यू कहूंगी, इस आदमी का और उस बहू का हाथ भी ना लाग। ठाणिया इन कोन पावै तन्ने कोई, मरती भरिया। हाय, उकला ही लाग। ओए। देख्या, तकलीफ के हो, बेरा पट्या? मैं न्यू कहूँ, बळदी में और मत बाळे, ठीक सै? ले, इब्बे बळी कड़े सै, चिंता ना कर। मैं तो थोड़ी देर आड़े बैठूंगी। बढ़िया। घणे रुक्के मार लिए, मतलब बैठा बाट में तो रोटी लग कोन लेके आई तू। मन्ने तो एक रुक्का ना सुण्या तेरा, तन्ने शर्म कोनी आई? तू ठा के मुंह रसोई में बड़ गया। तो और के चाह, फिर भूखा माणस है, रोटी तो खाऊंगा। तो तड़के खाई थी रे। तड़के का के मतलब हो गया? ये तो 2 बज रहे हैं, दोपहर की रोटी तो हर रोज खाया करूं मैं। ना, इतनी इतनी रोटी मेरे पै कोन्या पकै, मेरे बस की ना सै। करड़ा काम हो गया भाई, और के बस का तेरे? हाँ, लुगाई ना बैठी तेरी आड़े, तू ऑर्डर चलाओगा, तेरी टहल पूरी हो जाएंगी। तो ना बोलण का है कोनी मेरा, अक बड्डा है, छोटा है, के कहना है, के नहीं कहना, के रोटियां की बात है? तो बड्डे ने भी तन्ने देखना चाहिए, अक बहू रसोई में एकली सै, शर्म तो आई कोनी होगी, ठा के मुंह बड़ गया तू। आण तै पहला 20 रुक्के मारे हैं और उरे बड़ती बड़ती खंगारे करे हैं। हाँ तो? ना सुनो तो। फिर ना सुना तो न्यूए बड़ांगा मैं तू। फिर तू तो सारा दिन खड़ी रहूं, मैं भूखे मरे जाऊं मैं। लिकड़ जा आड़े तै, नहीं इतना भुंडा आलम लगा दूंगी, समझ में नहीं आओगी तेरे। पहले बताण लाग रही हूँ। यो कौन सा तरीका? अच्छा, बताऊं, मारूं रुक्के? मारूं रुक्के। एक क्या नहीं सा। मुंह ठा के बड़ जा, न्यूए जणू आड़े। तेरे तो वा ए घणी सही थी, कितनी डांट मार लो, नू तो कोनी बोली कदे काम का नहीं था। तो वा लुगाई थी तेरी, मैं लुगाई कोन्या जो तेरी सुणूंगी। चुप, बच्चा। डांट मार ल्यो। दे ओए ना पलोथणे तीनों टेम। नौकर लाग रही सूं आड़े थारी, आजा खा ले ने। ससुरा किते का। अरे खाए। ए, तन्ने बोलूं सूं। के बात है? वो सूट धोया के तन्ने, बदलूंगी, इसमें तो इसी भुंडी बांस आण लागी जो पसीने की बेबे। फिर धो ले। धो ले? मैं क्यों धो दूं? तो न्यू किस तरह बोलण लाग रही है तू? के गलत बोलण लाग रही हूँ? गलत ए बोलो और के, तू सही बोल है। क्यों? तेरा हाथ कोन दे राखे राम ने? मैं तेरी सासू रेखा, के तो बात फिर है? के बात होगी? मैं भी बहू सूं, नौकरानी कोन्या। सब क्यां का जिम्मेवार का ठेका ना ठा रख्या मन्ने। हाय, दवाई लेके आई थी। के बात हो रही है? बात किमे कोनी हो रही बेबे, वो डॉक्टर ने दवाई ऐसी दे दी, छींक ए ना थम रही जमा, छींकम छींक, छींकम छींक हो रही बेबे। Our new कर रेखा। देख, छींक मार कर अर मेरा हाथ लावै सै, इन्फेक्शन फैलावेगी। अच्छा, आज मेरे हाथां में इतना वो हो गया। के बात है, उसका जाती के साथ तन्ने भी अपना रूप दिखा दिया। देखे, उसका जिक्रा मेरे आगे बार बार करण की कोई से ना कति जरूरत नहीं सै। ना मैं उसने जानती अर ना थमने जानती, मेरा काम मेरे ते चलेगा अर मैं अपने हिसाब ते चलाऊंगी। मेरा जी करेगा वो काम करूंगी, जी करेगा वो कोन्या करूं। ठीक सै, न्यू मन्ने ठेका ना ठा रखा थारा सब क्यां का, अपना करो और रहो। और वो भी तन्ने एक बात बता दूं, मेरा बाबू का घणा ठाडा ब्योंत सै, जै घणी फालतू थमने एन टैन करी ना, लेकर झोला और चली जांगी। और इतना कसूता केस लगवा दूंगी थारे ऊपर, सब किमे बिक जाएगा और फिरकी बन जाएगी। बात इतनी बोल ना बोली मेरे से, इतनी इतनी कह दिया करती। तो उसका आगे पाछे सै के, माँ बाप उसका ना, पीहर उसका ना, है प्रॉपर्टी उसका ना, किसके दम पर बोलेगी वा? मेरे तो सब क्यां की मौज सै। हाँ, हाँ, तेरा मौज सै बेटी, गलती तो मेरी होगी। तेरे भोप्या माँ के ना रुसते ही सुनाई गई। देखे, मेरे भोप्या माँ किसे ती किमे कोन्या सुनाई, ठीक सै? तेरे भोप्या। हाँ, घणी फालतू एन टैन करण की जरूरत ना सै। ना के कर देगी? मैं ऐसा कर दूंगी, समझ में नहीं आओगी मन को। और सब तो रह ले, मेरे स्यामी मत ना बोल्या करे, मेरा कति बर्दाश्त नहीं हो ये चीज। और मेरा भी सूट धो दिए, कदे न्यू मानना अपना अपना धो ल्यूं। ले, घर का मिस्त्री को आओ सै, न्यू बेरा ना यार, डोरी कट सै, मोटर में खराबी सै। बाबू। इन्हें देख लिए, गर्मी पड़े इतनी, यो चल ना, लठ ल्या ल्या धर दिए। कोई बात कोनी, ये तो चल जाएगा, लेकिन मैं घणा धोखा शिकार हो गया। इब के धोखा खा गया? बाबू, रीना थी ना, नरी तो डांट मारया करदा अर खूब काम लिया करदे। रोणा ते सिवा कदे बेचारी ने जवाब कोन्या दिया। इब आगी समझ में? रेखा तो है ना, सीधे लठ मारण भाजे। तू अंदर मार, रेखा तो मेरी खूब सेवा करेंगी, या तो मेरा बोल्या का जीवन में कलंक सै, बोल्या मैं राखूं कोनी रे। इब के हो गया? ना बाबू, रीना बेरा नी कड़े होगी, किस हाल में होगी। बाबू, भेत काढां कित तोड़ी हाँ, अर ले आवां उसने। भेत काढण ने के वा कोई गां भैंस थोड़ी सै भाई, चोरी हो रही सै टोहल्यां। तो बाबू, नू तो बेरा पाड़ना ही पड़ेगा, जीवै है के मर ली। सही कहण लाग रहे बेटा। तेरा के हो गया? तू क्यां दुख मान रही सै? तू तो उसने बासी पानी पियाया करदी। हाँ, उसके जाए पीछे नू बेरा पट्या है। बहू चीज के थी, इतनी सुणाया करती, थप्पड़ भी मार दिया करती, मैं कदे पलट के जवाब ना दिया अगली नै। अर आज रेखा तै झूठ दौड़ के कही थी, साट सुणा दी अर मेरे मारण तै बाज ली। तन्नै उस दिन बैठक में बैठ्या के समझाऊं था मैं? तू न्यू कह थी लुगाइयां बातां बीच में आदमियां का के काम। आज बेरा पाट्या स्याणा, आदमियां की बात तो आदमियां तै सुलट्या कर, लुगाई इसमें कुछ ना कर सकती। अर मैं न्यू कही थी भूला चपला की दोनुआं तै राजी बोल, कुण सी कम करेगी, कुण सी ज्यादा करेगी, अर मैं ना पड़ी कर ना घुलावे ना। बाबू। कोन्या बेरा था जी। चल पुलिस में एप्लीकेशन दे के आवांगे और वे भेद काढेंगे बाबू किते न किते। क्यों, पुलिस में के चोरी हो रही है? बाबू, फिर आपां नै भेद तो कोनी कित सै कित ना है। भेद कोनी है ना नहीं बे। भेद ना कड़ै जागी भाई, घरां जा रही सबकै। घरां जा रही है, घर तो था ही कोनी स्याणा। माँ बाप तो मैं भगवान नै प्यारे हो गए थे, ढूंढे सिलेंडर पाटणे के हादसे में बळ गया था। वो माँ बाप तो मर गए थे, माँ बाप तो आप ही भी थे, माँ बाप वाला फर्ज तो कोनी बात है। अरे शरमा ले, तेरे तै तो उसके काके ताऊ अच्छे, उन्हीं बिठा राखी सै, अर उम्र भर राखण नै राजी सै। मेरे धोरै छह बार फोन आ लिए, बोले हम तो फैसला करांगे। ना, ना, चाहे मैं पैरां में लत्ता धर के ले आऊंगी, मैं फैसला ना करूं, मन्नै वाए बहू चाहिए। और के बाबू, चल ले आवांगे, पाँव पकड़ लेंगे रीना के, गलती मान लूंगा मैं। सही कहण लाग रहा छोरा, जान है। तम ही आड़ै पछतावा कर लियो ना, वो ही बहुत सै। रिश्तेदारां स्यामी पैर पकड़ोगे, रुआ करोगे ना, फिर भी थारी इज्जत हळवी होगी। उड़ै तो हाथ पैर जोड़ के मैं ही ले आऊंगा। ना बाबू, मैं चल पड़ूंगा थारी गेल्यां। कोई छोटा बाप का ना होंदा पैर पकड़न तै, लत्ता धरण तै। बाबू, घर बस जाएगा, जिंदगी बढ़िया कट जाएगी। आड़ै सांझ तै पहलां सर फूटेंगे बाबू। इस तरह की बात कहो कि गलत इल्जाम लगा दूंगी। और सोच बदल ले, बहुआं की इज्जत करना सीख और माणसां की इज्जत करना सीख। और सासू नहीं, उसकी माँ बन के दिखा तू। हाँ स्याणा, सासू वाला तो पूरा छोड़ दिया मैंने। मैं उसकी माँ बन के रहूंगी, मैं मेरी बेटी नै छाती कै लगाऊंगी, चालता हो सा। ठीक सै तो तू न्यू कर, तू तो चाय की घूंट बना ले और तू इस कूलर नै ठीक कर दे भाई, मैं इतणै नहा ल्यूं, फिर चलांगे। ठीक।